हाँ भाई, 3 साल पहले की बात विकास, 3 साल पहले टाबरां नै घर लिया था रिवाड़ी के पास में। हाँ जी, उसमें पहले तो हम किराए में रहा करते, अर फेर टाबरां नै साल भर में किराए तै बोर होकर वो घर ले लिया। घर ले लिया तो सारे पड़ोस तै म्हारी जाणकारी होगी। बस इसा लाग्या जिस तरह इब उरै रहवां हां, इस तरह हम उड़ै रहण लगे। सारी गली तै, आस पड़ोस तै, मतलब, प्रेम सा रहण लगे। तो रहंदे रहंदे नूंद तो पड़ोसन आंदी तो वो मेरी बैठक में बैठती, नूंद तो आंदी तो वो भी बैठक में बैठती, हारया लेके आंदी तो बैठक में बैठती, पाणी पात प्यांदी ना, कोई बात कोनी। तो लुगाइयां में जिक्रे चाले जा, तो वो कहण लागी, "फलाणी बहू में भूत आ रही थी।" बोले, "फलाणा छोरा में जिंद आ रहा था।" मन्नै कई देर होगी सुणती सुणती नै, आखिर बोर होकर मैं बोली, मखा, "भूत हमनै ना दिखते, ये भूत हमनै दिखे तो थोड़ा घणा काम करवा दे तो थोड़ा हाथ बट जा, एकले सांझ तक दुखी हो जा।" मजाक सा कर दिया। मजाक सा कर दिया। वो मजाक भाई विकास मन्नै एक महीने को इतना महंगा पड़ गया, जान गई कोनी अर बाकी बचे कोनी। भाई उस दिन शाम नै 4 एक बजे सिर में उनका रेत गेरे ठाणा भैंस्यां। बोल्या, "चल भ्याणी आली रेत गेरांगे, रेत ल्यावांगे।" मैं घूमण की खातर उनके लोभ में चली जाया करती, तो मैं थोड़ा सा रेत लेके आई, तो उस रेत में इतना वजन हो रहा 2 कुंटल, बाकी मेरे इतना पसीना आ रहा, अक जणू छाती पाटगी। मैंने इग्नोर मार दिया, मखा कोई ना, नू ही हो रहा होगा बोझ। तेरे ताऊ बोल्या, "के बात रही, तन्नै नू क्यों हो रही सै?" मखा बेरा कोनी मेरा, क्यां का वजन सा हो रहा था। अर वा दिन आली बात गई मैं भूल। शाम नै फेर 4 एक बजे सी, अर मैं भैंस खोलण गई। दूसरे दिन भैंस खोलण, पहाड़ तले बंध्या कर भैंस, बस पहाड़ पहाड़ सैं दोनों तीनों बळ नै, तो पहाड़ां के तले डांगर बंधे सबके। एक लुगाई नै बोली, "तू पहाड़ तले बांध्या कर, हुम्मस हो जा बैठक में, अर तू पहाड़ तले बांध्या कर।" मैं बांध के आ गई, शाम नै खोलण गई 4 एक बजे सी, दो आदमी भाजे आण लाग रे शाम तै। मन्नै नू सोच्या कि ये नू आवैं हैं कि भाई लाइट आगी 4 बजे, ये लाइन बदलण जांदे होंगे। नू नै ट्यूबवेल कोन्या, फव्वारयां का पाणी चाल रहा है। तो 4 बजे लाइट आवै ना तो उनकी भाजा दौड़ माच ज्या। मखा ले जाण दे, तो मन्नै नू साइड दे दी उनतै। साइड दे दी तो इसली बड़ ना होकर वो सारा सी खत्म होगी। तो मन्नै नू नू देख्या, कोई आदमी नहीं आ रहा था। दिखणे बंद हो गए। दिखणे बंद हो गए, बस गैल जांदे खत्म हो गए। एक पड़ोसन गोबर पाथै थी, बोली, "क्यां नै देखै है?" मखा बेरा कोनी जीजी, दो आदमी थे मेरे गैल नै गायब हो गए। बोली, "नू ही तन्नै भळामा पड़ गया होगा, इब तो क्यां का टाइम कोनी।" मखा लाइट आगी ना, लाइन बदलण गए दिखे भाई साहब। नू बोली, "ना तेरा भाई सै तो भाज्या तो जाए कोनी, आराम तै चाल के आवैं।" वा फेर इग्नोर मारती। सांझ की टाइम दूसरे दिन सांझ नै वह आदमी अर मन्नै म्हारे पैड़े में चढ़ते देखे। दिन में? दिन सांझ नै, वो 4 बजे का टाइम। मैं फेर नू बोली, मखा भाई साहब क्यां खातर चढ़े थे जीजी, म्हारे छात पे चढ़े? नू बोली, "तेरा भाई साहब कड़ै है, पाणी लगाण जा रहा खेत में, म्हारी छात पे चढ़ रहा।" वा लुगाई खुद देख आई छात पे कोई आदमी। मखा मन्नै ही देखे थे 4 बजे, मन्नै आसानी गेरी सै, अर वो म्हारी छात पे चढ़या, पैड़ा लाग रहा है बैठक पे के। वा भी नाटगी, फेर कोई इग्नोर मारती। अगले दिन बरंडे में मेरी खाट, बरंडे तै आगे भोलू की, फेर इसके पापा की, स्यामी गाल पड़े। वो ये आदमी दो अर डोली पे झुक रहे, डोली पे झुक रहे तो मैं उठी एकदम, तो मखा ये आदमी क्यां खातर झुक रहे, नू कह आड़ै चोर चार आया कर। सवेरे नै मन्नै कुछ नहीं कही उनतै, मतलब कुला दातन कर कर मैं उल्टी सो गई। सवेरे नै मैं उस पड़ोसन तै नू बोली, मखा आज भाई साहब म्हारी डोली पे झुक रहा था अर भैंस कानी देखै था। नू बोली, "तेरे भाई साहब नै 2 दिन हो गए छोरी के जा रहा है, बटेऊ नै दारू पी कर रोला कर रखा था, वो तो उड़ै जा रहा है छोरी के, आया नहीं।" मखा म्हारी डोली पे अर भाई साहब अर एक वो छोरा दोनों झुक रहे थे। उसनै एक पड़ोसन तै और बताई, बोली, "म्हारे इनका पापा कड़ै जा रहा है?" बोले, "2 दिन हो गए छोरी के जा रहा है।" मैं बताऊं ना तो उनका यकीन हो, अर मन्नै नू बेरा वो दिखे कंटिन्यू, दोनों आदमी दिखे। न्यू करते करते, करते करते भाई 15 दिन बीत गए, मेरे दोनों खोयां पे वजन आवै। अर मैं नू रोऊं छोरा के आगे, भाई मेरे खोयां का वजन तार ले, ज्यादा वजन हो रहा है, मेरे तै लेके नहीं चाल्या जांदा। अर मेरी सारी देही सी रह सै, अर सारी हाण भड़क सी रह सै। छोरा नै बोल्या, "मम्मी काम करके थक जांदी होगी, आराम कर लिया।" मैं भाई आराम बेशक कर लूं, आराम कर तो मैं पड़ते ही सो जा, मन्नै नू ना बेरा कै बज गई। कदे रोटियां ना वार, कदे सब्जी कोनी बणे, अर बस नू ही ना। अर दिखे हुआ आदमी। थोड़े दिन पाछे अर मैं हार थक के भाई, वा और लुगाई आली बीमारी मेरे में शुरू हो गई। छोरी का फोन आ गया, छोरी का फोन आ गया तो छोरी बोली, "मम्मी के ज्ञान सै, तेरी आवाज बीमार बरगी आवै।" मैं कहा, "बीमार बरगी कोनी आंदी बेबे, मेरे बिना के हो रहा है, नू नू दो तीन आदमी दिखै सैं, ना तेरे पापा नै दिखते, ना भाइयां नै दिखते, अर किसे नै कह दियो ना तो कोई विश्वास ना करता।" वा छोरी बहू जोली में कोई भगत रहे, उसके गई, उसके जांदे उसने नू बता दी, "तेरी माँ के धोरै थोड़ा ही टाइम सै, अर तेरी माँ नै तावली दिखा ली।" या और तावली बीमारी शुरू हाँ पाछे तो बोल्या आदमी बचना मुश्किल हो जा। थोड़ा टाइम सै, या बीमार रहन लागी ना, तो ये ओपरी चीज सै, लेके जा। तो भाई विकास, मैं दूनी टेंशन में, खूब भारे टेंशन में। एक लुगाई नू बोली, "भैणी आली, तू ज्यादा बीमार रह सै, आज इतना आज सत्संग में ले जा।" हाँ जी, म्हारा काम पड़्या सारा। बोली, "काम ना पड़्या, नहीं तो तू नहा के तैयार हो।" तो जिसी मैं तैयार होण लागी, तो म्हारी बैठक का आगे दो लुगाई आपस में बात करण ला रही। दाम वो पहरया करें, उसे लहंगे पहरया करें, लुगड़ा ओढ़्या करें ऊपर, ये धोती ना बांध। तो उन लुगाइयां तै मेरी पड़ोसणां तै दो तण बण सी थी, मैं उन तै बात ना करया करती। अर जो भजनां में ले जाती ना, वो आगे सी खड़ी थी। बोले, "आजा, आजा, लेट कर दी, 12-1 बज गया, तू तक आजा कर।" भाई विकास, मैं चली, मैं जाण लाग रही। तो मैं उस जाके उन लुगाइयां तै नू बोली, मैं कहा, "ये भी जाएंगी, ये आ कौन?" मैं कहा, "पीछे नै आण लाग।" बोले, "पीछे तो कोई कोनी।" मैंने फेर मुड़ के देख्या, मैं कहा, "जीजी, दो लुगाई मेरे गैल आई सैं बतलांदी, अर उरे तक आ ली, ये मैं थारे तै बात करी ना, तो वो दोनों डट गई थी आड़ै, अर इब कोनी।" इनके भाई जद भी ना जची, कदे किसे का नाम ले, कदे किसे का, मन्नै दिखे जद मन, थमने क्यों ना दिखते, ये खड़ी, थमने दिखे। मन्नै दिखे। अर मैं उन तै बोलूं कुकर, क्यों मेरी उन तै लड़ाई हो। फिर मैं उन गैल दो डंग चाली तो वो गायब, कोई लुगाई नहीं थी उठै। भजनां म्ह तै आगी, भजनां म्ह तै आगी, तेरे ताऊ नै बोला कि चाह बना ले थोड़ी सी, तेरी आसंग कोनी, मैं भी पी लूंगा, तै भी पी ले। चाह बना ली विकास, तो मन्नै वो दोनों लुगाई बाहर ना खड़ी दिखी। मैं कहा, "मेरी बोला चाली कोनी, ये दोनों लुगाई देखा।" इतनी देर में छोरी का फोन आ गया। मैं कहा, "बेबे, मेरी जचती कोनी इनका, ये दो लुगाई, दो लोग मन्नै रोज दिखे, अर ना ये बोलते, मन्नै कहते भाजते दिखे, कदे छात पे चढ़ते दिखे, कदे मन्नै बाड़ में दिखे, ठाणा में दिखे, भैंस के धोरे मन्नै खड़े दिखे।" मन्नै छोरा ले गया, मन्नै 2 दिन हो गए रोंदे नै, "भाई मन्नै दिखा दे ना, अपना घर उजड़ेगा, बर्बाद हो गए, मैं मर गई ना तो थारा कोई कोनी, रोटी टूक खातर भी कोनी, तुमने कौन संभालेगा?" छोरा भाई छोरी नै छो में आया, "तू मेरी माँ का टेंशन बाढ़े, मारेगी।" और छोरी छोरे नै लड़न लागी, "टेंशन कोनी, तेरी माँ धोरै थोड़ा टाइम रह गया, तक आज ते दिखा ली।" फिर भाई वा छोरी आई घर, गाड़ी लेकर, बटेऊ नै लेकर, और वा मन्नै लेण खातर आई। उरे भाई भाण भाइयां का रोला हो गया। वो छोरा बोल्या, "तू माँ का बहम बाढ़े है, कोई भूत प्रेत कोन्या, माँ बीमार है।" वा छोरी नू बोली, "बीमार कोन्या माँ, मैं कुछ ना कुछ अड़ंगा।" फिर भाई वा छोरी मन्नै उरे तै गाड़ी करके ले लेगी। तो मैं एक दिन घर नै राखी, उस दिन उसने स्याणा सूणा बुलाया, वो स्याणा नै मैं घर नै बुलाई। घर नै बुलाई तो भाई उसने मेरे झाड़े लगाए, गंडा बांध्या, मैं ठीक होगी। ठीक होगी तो एक दिन मैं उसने उड़ै ही डाटी थी, अक आज या सोए सोएगी। इसने कई दिन हो गए थकान महसूस होण, तो आज या सोएगी, गंडा बंध रहा। बाबा धोरे रात। बाबा धोरे नहीं, आपके घर नै ले आई। बाबा धोरे तो गंडा डोरी करवा दिए और वा छोरी मन्नै अपने घर नै ले गई। घर नै ले जाने के बाद में स्याणा नै एक दिन इसने घर नै राखी, इसके थकान सै 1 महीने की, या सो सकै सै। मोटरसाइकिल पे जावेगी तो इसके चोट लागेगी या पड़ सकै सै। आज नींद आ जाएगी बीच में। नींद आ जाएगी। इसने आज लाली भेजी है मन्नै, तो छोरी नै मैं आण कोन्या दी घर, उठै राखी। तो उस दिन मैं उसके घर नै सोई ए सोई। अगले दिन हम उरै आए सां। हम आने के बाद में एक पड़ोस की बूढ़ी बीमार हुई थी। ये वो मन्नै तो दिखणे बंद हो गई थी, और छोरी नै उसने बूढ़ी नै दिखे थी। बूढ़ी नै दिखे, बूढ़ी के धोरे सो। बूढ़ी के धोरे सो तो बूढ़ी बार बार मन्नै कह, "भाई खड़्या हो ले, और तू बालकां धोरे जा सो। भाई मन्नै नींद कोनी आ, मैं बीमार सूं, मन्नै जक ना पड़े।" तो उसकी ओड़ का तो वो छोरा है सुत्या उसका, और वो छोरा नहीं था, थे भाई, कि उनने छोरे का रूप ले राख्या। तो वो थोड़ी थोड़ी देर में जागैं अर फेर नू कह दे कि उस बुड्ढी ने सरका सरका के वो उसमें लगा दे थी, जमा बाई के सारे। बुड्ढी बीमार रहा करती, तो लगा दे थे, तो उन्हें कई बार कहंदी वा, दो दिन उसकी गैल रही सै, बोली, "हाँ, छोरा मेरे धोरे सो सै, इसने तू उठा लिया कर, मेरी आसंग कोनी।" उस बुड्ढी के भाई फिर उल्टी सुल्टी लाग गई, उसने उरे डॉक्टर ने दिखाई, डॉक्टर तै ना ठीक हुई, तो उन्हें रोहतक ले जाने के बाद में वा एक हफ्ते उसने नू के नू देखते खाट धोरे खड़े। हॉस्पिटल में? हॉस्पिटल में, रोहतक मेडिकल में, पीजीआई में भर्ती करी थी वा। उड़े नू के नू देखते, पर वा बोल ना पाई, कि बोलण ना दिया। इशारा तै नू बतांदी, नू नू खड़ी है। तो किसे ने उसकी भी कोई, इसके भी ना जची। अक भई या भी नू ही कहंदी होगी भी के बुखार सै, तो बुखार में बकड़ती होगी। जिस तरह मेरी ना जची तो उसकी भी ना जची, अक या बकड़ती होगी बुखार में। और बुखार का कोई मतलब कोनी था, वो दिखे थे उसने दिखे, सब ने थोड़ी दिखे। किसे का हलवा खून हो, उसने दिखे। इब मन्ने क्यों दिखे थे, वो मेरा मजाक लगा ले या फिर हलवा खून लगा ले, ना मेरा बुखार चढ़्या था, बाकी मेरे देही टूट्या करती, ऊन निवाई से रहा करती, भड़क सी। भड़क की वजह तै मैं बीमार थी, ऊन की वजह तै बीमार हुई। एक बार फेर भाई मैं खेत में गई, तो मैं पड़ोसन तै नू बोली, मैं कहा, "चाल जीजी, आ जा रहा ले आओ।" बोले, "ब्याणी आली, म्हारे तो पड़्या है, अर तू लिया।" खेत में म्हारे बालक खेत में जा रहे, मैं खेत में चली। खेत में भाई मन्ने खड़्या होके देख्या तो खेत में कोई माणस नहीं। 4 बजे से का टाइम अर छाती छाती बाज रहा था, मन्ने गाभा सा भर रहा था, सिरटी आऊं थी। तो भाई विकास, मैं हरया पाड़न लागी, तो मन्ने थोड़ा सा हरया पाड़्या होगा, एक दो सांतरी, इतनी देर में बालक की आवाज आवे रोण की। मन्ने खड़्या होके देख्या, गहरा भरूं, मैं ठा खड़ी होके देखूं का बालक की तो आवाज आवे सै, के तू बाजरे में लुक गया, के यो रास्ता भूल गया है, या के कोई छोड़ गया। मन्ने खूब देख्या, वो बालक नहीं पाया मन्ने। कैर धोरे मैं गई कोनी, तो मेरा पे घबराहट हो थी, अक बालक की आवाज आवे सै। बाकी बालक ना दिखे। फिर भाई मैं उड़े तै बस थोड़ा हरया लेके आई, थोड़ा हरया लेके आई तो मेरी छाती पाटण न हो रही उसका वजन तै। हरया का वजन तै? हरे का वजन तै, हरया थोड़ा था, बाकी वो इतना वजन 2 कुंटल। मेरी छाती नू पाटण न हो रही कि ज्यादा वजन सै, अर जण छाती पाटेगी। भाई आके न मन्ने फेर वो एक काम होया, ना भी ना सुलझे बात तो। फेर भाई पाछे मन्ने इस बात का नू नहीं बेरा, वो कुकर तै मेरा पंडा छुटा उस स्याणा ने, अर कुकर मैं छोड़। ठीक हो गए थम उससे? फिर मैं ठीक होगी, मेरी जगह उस बुड्ढी ने जाणा पड़्या। बुड्ढी ने लेके उसने? बुड्ढी ने लेके भाई। एक बार डांट, फिर भाई हम आड़ा आ गए। आड़ा आने के बाद में हमने छोटनी छोरी का ब्याह करना कर लिया, भी छोटनी छोरी का ब्याह करांगे, सगाई सुगाई हो रही थी उसकी। तो भाई ब्याह करया तो उसका ब्याह तो हो लिया था, और वो बटेऊ दोबारा लेण आया ना, तो बटेऊ नू बोल्या, "भी मैं तो उसा खाणा खाऊंगा, थमने बणा रखा है, यो ना खाऊं।" छोटना छोरा नू बोल्या, "यो मम्मी तरकारी खागा अर तू खाणा ना बनाई।" मान ली ठीक सै, हमने बाकी बणा राखी थी उड़ान रोटी। वो उस बटेऊ नै नू का नू खेत में ले गया। खेत में ले गया तो खेत में जाण तै पहले उनका गल्या इसी हरकत होई, अक जिस तरह कोई खुरी करे। खुरी मतलब? मतलब खागड़ खुरी कोनी करया कर लड़न खातर, इस तरियां खुरी करे कि भाई इस तरियां आवाज आवे, अर कोई लड़न खातर खुरी करे। बटेऊ नू बोल्या अक छोरा तै, अक मन्ने तो इसा लागे सै, अक फुंकाड़ सी मारे सै, कोई खुरी करे। तो बिक्की म्हारा इसी बात न मान्या ना करया। रिश्तेदार, रिश्तेदार ना आवाज आवे। हाँ, उस ना आवे तो भोलू ने भी इसी, पर भोलू गौर ना करे। बिक्की नू बोल्या, अक ना नू ही आवे सै, हवा तेज चाले है ना, ते पत्ते खुड़का है, नू ही आवे। तो भाई वो खाणा बणा के ल्या के नू ने लेके गए ने। तो रिश्तेदार नू बोल्या, कोठड़े पे ऊपर बैठ जाएंगे, ऊपर खा लेंगे, नीचे हवा कम लागे। कोठे के ऊपर बैठ गए वो दोनों तीनों जाकर। जिस आए वो घाल लिया ना, बनवा था वो सामान घाल के धरया। घाल के धरते वो बटेऊ ने टूक तोड़या। टूक ना तोड़या, पहले तो बटेऊ नू देखा था क्या क्या आवाज आवा। बोले, विक्की देखे ना कोई आदमी सै अर जूतियां आला सै, मरड़ मरड़ की आवाज आ। अच्छा, फिर वो आवाज जूतियां आली आवाज में बदल गई। जूतियां आली में आवाज में बदल गया। क्यों पहले तो खुरी सी आवे थी, अक कोई जना डांगर खुरी कोनी करया कर लड़न तै पहले। फिर कोई चालण की आने लगी। अर फिर चालण की आगी, अर कोई जूतियां समेत मरड़ मरड़ चढ़े सै छात पर। बटेऊ न्यू बोल्या, कोई जूतियां की आवाज आवे विक्की। न्यू बोल्या, कोई कोनी रिश्तेदार, घबराओ बोल्या, आप ही, आप ही। तीनों जने बैठ गए। बटेऊ ने तोड़न देगा ऐसा। अर वो बटेऊ ने एकदम तो न्यू नाड़ करी ना, वा नाड़ टूट कर खोह पड़ी। बटेऊ की? बटेऊ की नाड़ टूट कर उस खोह पड़ी। दोनों छोरे घबरा गए भाई, अक बटेऊ की तो नाड़ टूट गई। अर म्हारा आगे नहीं बताई उसने। अर सवेरे न बटेऊ ने छोरी लेके जान, तो नया ब्याह था, दूसर के तो आया था। रात ने घर ने कोनी आए? घर ने कुकर आऊं, नाड़ टूट गई उसकी, तो उसने बड़ले छोरे ने तो ऊपर तै लटकाया अर छोटने ने नीचे तै उसकी बांह भरी। जिसा वो छोड़्या न छोरे ने ऊपर तै, जिसा बटेऊ खोरियां के ऊपर पड़ गया, सर फूट गया अर कड़ में करड़ा के चोट आ गई, बटेऊ बेहोश। हमारे तो छोरे ने कोनी बताई, मोटरसाइकिल लेके जा रहे थे, मोटरसाइकिल के ऊपर वो बटेऊ न्यू का न्यू बैठा दिया, तो उसका एक पां न्यू लटकर, एक न्यू, दोनों पां घिसड़े मोटरसाइकिल पे। मोटरसाइकिल में पूरी रेस दे रखी, पर मोटरसाइकिल कोनी चाल। छोरे दोनों घबरा गए, अक बटेऊ तो हो लिया खत्म, अरे मोटरसाइकिल भी कोनी चाल। उड़े तो भाई छोरा बड़ी मुश्किल तै अर अपना डिग्गी सन इसके कूण तक आ लिया। छोरा बार बार में पायां संगवा, अपने पायां पर धर लेवा अर चलावा। बोला, तू उठा ले। बोला, चलती कोनी मोटरसाइकिल। चाले कुकर जिद वो जिंद चढ़ रहा उसके ऊपर जूतियां आला। भाई उरे सी आ लिया अर वो डोबी आले की सीम में उरे बड़ लिया है ना, स्कूल की कूण धोरै। उस टाइम पर बटेऊ ने नाड़ एकदम तै मारी। अच्छा, एकदम सही होगी। सही कोनी हुई, मतलब न्यू होया सै, कहाँ ये जिंदा है। खोह पे नाड़ थी न उसकी। होश में आ गई। होश में भी कोनी आया। अक दूसरे खोह के, छोरे की खोह पे धर रखी सी नाड़, एक तो बैठ गया आगे लेकर अर बीच में बटेऊ बैठा लिया अर गैल ने बड़ला छोरा बैठ गया। उसके पां ठा के अपने पायां पे धर लिए अर मुंह धर लिया चलाणी आले छोरे पे, मोटरसाइकिल चलावा था, उसके खोह पे सर धर लिया उसका। तो उसने एकदम तो सर हलाया, बोले, भाई जिंदा है, सड़दी मेडिकल में चाल। डोबी आले मंदिर धोरै आंदे, उसने थोड़ा सा सांस लिया बटेऊ ने, अक हाँ जिंदा। फिर दोनों छोरे घबरावे थे, म्हारे तो नहीं बताई इसने। फिर वो ले गए भाई उनके बादियां, बादियां के दोनों बाप बेटा लाग गए भाई, लुगाई पल्लियां तै हवा करण लाग गई। अकेले तो खत्म हो गया। बोला, के करके ले आए हो भाई? बोला, करके नहीं ल्याए किमे भी, खाणा खाओ था, एक टूक मुंह में लिया था, वो भी बेरा कोनी मुंह में से अक लिकड़ गया, किसने गिट लिया। हमने नहीं करा इसका किमे भी, राम जाने इसका के हो गया। भाई, हमने नहीं, म्हारे तो नहीं बताई छोरा दोनों ने। बादियां घर धोरै तै मोटरसाइकिल पर गेर कर वो कदम मेडिकल में ले। मेडिकल में ले गए। उसे हालत में? उसे हालत में। बटेऊ में नहीं कुछ भी, बस उन सांस तो आवे थोड़ा थोड़ा, पर होश कोनी। बेहोश थे। हाँ, बटेऊ साबता का साबता मशीन में ला दिया। वो कोनी हुआ करे, वा क्या की हुआ करे, वो इसमें न्यू बेरा पड़ जा के बीमारी, उस मशीन में ला दिया। उड़े लगा पाछे मेरे धोरै फोन आया, मैं बोला, मम्मी, अक जीजे का तो बेरा न के हो गया। मैं कहा, के हो गया? बोले, बेरा न के हो गया। मैं, तू कड़े है? बोले, मैं तो मेडिकल में। अरे, तू खेत में गया था रोटी खाण? बोले, खेत में कोन्या, खेत में बेरा न के हो गया जीजे का, मेडिकल में। भाई, पायां तले की जमीन लिकड़ गई। अरे, एकदम तो ऐसा हो गया कि सारी दुनिया पानी की भर गई, कोई साधन नहीं मिला, कोई सा टाबर भी कोन्या, कौन हमने लेकर जा। भाई, भाज दौड़ कर हम भ्याणी पहुंचे। भ्याणी पहुंचे तो रास्ते मिला हमने एक और आदमी। अक न्यू कुकर भाज रहे हो? मन्ने न्यू सुण्या सै अक बटेऊ का किमे हो गया। मैं कहा, हाँ स्याणा, बटेऊ का तो किमे हो गया, अर बेरा कोनी, टाबर बतांदे कोनी बटेऊ का के हो गया। हम जाके देखा तो भाई उसने मशीन में ला राख्या बटेऊ। बटेऊ ने ठावां अर उल्टा पड़ गया, बटेऊ ने ठावां अर उल्टा पड़ गया। होश में कोनी आवे। होश में कोनी आवे। मतलब इसने 1 घंटा दो दिखायो, होश में आ जा तो। 1 घंटा पाछे मेरी इतनी जी ने बीच रही है, किसे न किसे तरह मैं बटेऊ के धोरै खड़ी रहूं। इसने अपने तै अलग नहीं करूं, छोरी के भी इतनी जी ने बीच रही, काल बटेऊ आया था, आज इसका किमे हो गया तो हम के जवाब देंगे अर किसने जवाब देंगे? किमे खुआ के मारया है, अर क्यां नै मारया है, किसके किमे हो गया। भाई बहुत करड़ा काम हो गया हमारे घर। नूने तो उसके मामे आ गए, नूने तो हम चले गए, तो उसने हम बड़न दिए, ठाडे में दावा करे हमने जबरदस्ती। छोरी रोण लागी कि मन्ने तो म्हारा बटेऊ देखणा, भी किसी हालत सै, मन्ने दिखा दो। तो छोरी का कर लिया, मैं कहा, "भाई, मैं भी देखूं।" मैं भी बड़गी। तो उस बटेऊ ने होश नहीं, बटेऊ ने नू कर कर बैठ्या कर दिया, मैं लाला के ज्ञान है। बस उसने एक बार तो देखा, वो फेर पड़ गया। होश में आएगा? होश में कोनी आया, वो 2 घंटे पाछे होश में आया। 2 घंटे पाछे देख्या हमने तो सिर फूट रहा उसका, उसकी कड़ छुल रही और उरे ते लेके उरे तक सारा छुल रहा वो, जिस तरह भाटियां पर पड़या है, जो सारा छुल गया। फिर मैंने बूझी उसते, मैं कहा, "लाला, के ज्ञान, के हो गया?" अब मम्मी बेरा कोनी, कोई आदमी था अर स्पीड पर जूतियां आला चढ़या था। अर बोल्या, "मन्ने टूक लिया सै अर मेरी उरे तै आप्पे किसे ने पकड़ी सै अर नूने जाकर गुद्दी मिला दी नाड़। फिर मन्ने नहीं बेरा मेरा के होया।" था कोई आदमी, मन्ने नू आदमी की छाया छाया दिखी थी, बाकी आदमी नहीं दिख्या। चढ़या था कोई दरखत पे तै, अर दरखत पे तै चढ़ के जिसा मन्ने टूक लिया, दाब्या हम उसी बेले मेरी नाड़ी घुमा दी। फिर मन्ने नहीं बेरा मैं कड़े सूं, पाछे मन्ने इब होश आया सै तो मन्ने तेरे हाथां में देख्या। अक भाई, हाँ, मैं जिंदा, मन्ने ना बेरा था, मैं मर गया था जिंदा। उस दिन पाछे भाई हमने फिर बटेऊ उरे कर दिया था बंद आणा, और उसकी माँ लेगी फिर ना दूसरे दिन आके। ना छोरी आई, ना बटेऊ आया भाई, हम तो पूरे खेत में बटेऊ का जाणा छुटवा दिया था। इब तक हमने बटेऊ कदे खेत में नहीं भेज्या। उस दिन के हुआ था, खेत में भी भाई नू हरकत हुई थी, और उठे भी भाई म्हारे गेल्या नू हरकत हुई।